वो ही है जण रोड पे टोल ले रियो, जालोटी जोधपुर और फालना समेरपुर शिवगंज रोड भी वो ही लाग रियो। अने हालत देख लो आप, बड़ी दुख री खबर है और बड़ी शर्म री बात है ओपन कि भाई राजस्थान में टोल वसूल करवा रे बावजूद भी अगर रोड खराब है तो जण जगह टोल नी है वण जगह री हालत केड़ी हुई, आप अनुमान लगा दो। और अठे भी खबर लगाई थी, जरो भी देख लो आप, और रोड टोल वालो, बड़ी दुख री खबर। आ देख लो आप, देख लो गाड़ी। आ सीधी ऊपर जालोटी है, टोल वालो रोड है, अने टोल में अतरी गंदगी पड़ी है, और अठे जण टाइम में मैं आवे वण टाइम में बहुत भयंकर कीचड़ पड़ी है। आ सीधी तस्वीर आपने जालोर जिला री आहोर तहसील में अबार हमें कामकाज चालू हुई पुए। बड़ी खुशी री बात है, पण बड़ो दुख री बात आ भी है कि सिर्फ खाली सरकार औपचारिकता निभावी री है और औपचारिकता वण टाइप री निकाल। देख लो आप, सीधी खाना पूर्ति करे ने 2 मिनट रो सफर करे पी ने टेपो करे अने बाद में केवल धूड़ नोके ने वो डारा काढ़ी री है, मतलब जण टाइप री आ देख री है, सीधी आपने लाइव बताव री, डायरेक्ट सीधी तस्वीर जालोर जिला री आहोर रे मायती सीधो आ देख लो। आ बहुत बड़ी शर्म री बात है, बहुत बड़ी शर्म री बात है। नमस्कार साथियों, जय हिंद, वंदे मातरम। आप देख रहे हो जालोर री मारवाड़ी न्यूज, मैं आप रहते ओम दैया। आपने ठा ई है कि खबर रो असर होना बहुत जरूरी है। आज थी ठीक 3 दिन पहले एक वीडियो लगाए थे जो आहोर तहसील में माधोपुरा रो, जण में सड़क खराब थी और टोल वाला फोकट रा टोल आपणे पारा थी ले रिया है। मारे तो है टू व्हीलर, टेंशन नी है, पण जनता रे वास्ते हमेशा मारवाड़ी चैनल समर्पित है। वा खबर लगाई रे बाद में तीसरे दिन आज मूं देखवा गो आहोर में, तो आहोर में केवल सरकार या फिर टोल नाका वाले री नाकाम हरकत देखवा ने मली वठे। केवल धूड़ वसावे ने, मारवाड़ी भाषा में धूड़ को आपे और हिंदी भाषा में को आपे मिट्टी, मिट्टी वसावे ने खाना पूर्ति करी री है। बहुत बड़ी शर्म री बात है। और वन्नू आप टोल ले रिया, मतलब राजस्थान रे सरकार में देखवा जाओ या केंद्र रे सरकार में देखवा जाओ, हमेशा सरकार आम जनता ने खाना पूर्ति और गुमराह करवा री कोशिश की है। आज जरी खबरों देखी, उन खबर में अपन ओ ठा पड़ी री है कि वास्तव में जो आपने टोल दे रिया, वो बहुत गलत दे रिया। अगर आप लोग टाइम से अगर नी जागा, तो आवा वाली टाइम में और भी खराब है। और सरकार थी मारो मारवाड़ी चैनल और मारवाड़ी दर्शकों थी वो ही अनुरोध मैं करना चाहूँ रियो हूँ कि आप जल्दी थी जल्दी अन्य माथे कानूनी कार्रवाई करावो टोल वाला माथे, या फिर टोल देणो बंद करो। ठीक 2 दिन पहला मारवाड़ी चैनल माथे एक खबर हलाई थी, खबर में ओ ठा पड़ी तो कि भाई जालोर में टोल रोड पूरी तरह थी खराब है। अन खबर बाद में आज सीधी मारवाड़ी चैनल खुद अठे लाइव आई है, तो सरकार खाना पूर्ति करी री, सिर्फ एक खाली बहुत औपचारिकता निभावी री है कि भाई अठे कामकाज करी री हो। जबकि मूं खुद अठे लाइव ऊभो हूँ और देख रियो हूँ कि पहला मड्डो नोकियो, मड्डो नोकिया के बाद में पूरी खाना पूर्ति सिर्फ एक आम रूप में मैं देख रही जितनी गंदगी पड़ी है और जितो कीचड़ पड़ी है, तो आज मंत्री जी रो आवास तो और मंत्री जी जरे भी आवे मीटिंग लीधी है, वण टाइप थी मंत्री जी ने ठा पड़ी हो कि जालोर री हालत काफी गंभीर है। तो अन गंभीर रे बाद में सीधी हालत देख रे बाद में आज अठे सिर्फ सरकार द्वारा एक खाना पूर्ति करी री है। जो अन एरिया में देख रही हो, चाहे टोल वाला देखो या कोई भी रोड देखो, पूरी एक खाना पूर्ति करी री है। और आज सीधी आप लाइव देख रहे जालोर जिला थी आहोर तहसील में माधुपुरा, माधुपुरा रे अठे जो पूरी तरह थी कीचड़ पड़ी है। तो और आज थी ठीक 2 दिन पहला एक खबर उठाई थी मारवाड़ी चैनल माथे, जण में कीचड़ रे कारण काफी लोग बाईपास रो जो सफर करे, जैसे स्कूल री बच्चियों देखो, ये भी गाड़ी माथे आवागमन करी री है, तो साइड में ना आवी री है। जरे भी सफर लंबो काफी तो अन सफर के बाद में आज जाती खाना पूर्ति करी री है, सिर्फ औपचारिकता निभावी री है। बहुत बड़ी दुख री खबर है कि ऊपर राजस्थान में सरकार देखो तो बड़ी नाकाम साबित हुई री और टोल नाको भी है तो टोल भी फोकट वसूल करी री है। आ सीधी तस्वीर आपने राजस्थान रा जालोर जिला ती आहोर तहसील में खबर डायरेक्ट सीधी लाइव बता रियो हूँ। मूं खुद अठे लाइव ऊभो हूँ, डायरेक्ट सीधी आपने रिपोर्टिंग दे रियो हूँ। आ खबर लागा बाद में और भी चीजों पे देखो काफी लोग जुड़े थे, वणा ती भी बातचीत करे, कण टाइप की हालत है, जरे भी स्थिति देखो बहुत गंदगी हालत है। सिर्फ खाली औपचारिकता निभा रही है। राजस्थान सरकार रे माय जण टाइप की सड़क खराब देख दे, वन खराब रे माय देखे बाद में लोग सिर्फ अठे देखे दिया और बड़ी हालत देखे रे बाद में ओ ठा पड़ी दियो कि सड़क खराब है। अठे मंत्री जी जगह आवेन गया, अन कारण की उन्हारी हालत काफी खराब थी और उन्हें ठा पड़ियो तो हमें सिर्फ खाली धूड़ नोकन डारा काढ़े। सरकार वन टाइप की डारा काढ़ी थी। आपने सीधी खबर बता रही, आपने आहोर तहसील में माधोपुरा गांव थी सीधी आ देख लो। बड़ी शर्म री बात है कि राजस्थान रा जालोर में अण टाइप की कामकाज हुई रही है, फिर भी सरकार चंद तरीका थी हासिल करी रही है और सरकार भले ही खोखला वादा करती हुई, हेवी हेवी वादा करती हुई, बीजी सच्चाई देखा जाओ तो पोपा भाई रो राज है। और आहोर तहसील में माधोपुरा री खबर है, आज सीधी डायरेक्ट लाइव।